प्रेजेंट्स मारवाड़ी मस्ती। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। और राखी ले लो, राखी वाला, राखी ले लो, बच्चों की राखी ले लो, बड़ों की राखी ले लो, गुद्दे वाली राखी ले लो, छल्ले वाली राखी ले लो, मणिया वाली राखी ले लो, राखी ले लो जी, राखी वाला। चांदी की राखी ले लो, सोने की राखी ले लो, हीरा मोती की राखी ले लो। आओ जी आओ राखी वाला। बच्चों की राखी ले लो, बड़ों की राखी ले लो, राखी वाला। आओ जी भाई साहब आओ, राखी ले जाओ। अरे ओए, ओए रे भाया, अरे इंडे आजे। गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, देखो इसको गौर से, लड़की है के हूर है। देखूं जब देखूं इसे दिल धड़के, तड़पे जवानी दाईं अख फड़के। तौबा खुदा खैर करे। हाँ जी, बताओ। अरे भाया, काई बेच रह्यो छे? अरे सड़ा, करेक छे काई? अबार गळो कुण फाड़ रह्यो छो काई जोर जोर सूं? सुण्यो कुण छो काई कि मैं काई बेच रह्यो छूं? अरे भाया, ज्यादा तातो मत हो, नहीं 2 ही मिनट में ठंडो कर दूंला। न सुण्यो छो जणाई तो तने इंडे बुलायो छूं, तू तो बता काई बेच रह्यो छे? राखी बेच रह्यो छूं, मार कन एक सूं बढ़र एक राखी मिल जाएली, बता तन चाहिए काई? अच्छा, राखी बेच रह्यो छे काई? तो भाया, राखी तो घणी चाहिए। मारी लुगाई चार पांच धर्म गाबा ही बणा मेली छे, पण ल्यूं कां सूं, मारा कने पीसा ही कोने। पण यार, राख्या का मामला में मैं कुण समझूं, मारी लुगाई समझे छे। बिना बाते फेर बा ई बताओली कुण सी राखी लेणी छे। बुलाओ तो भाई साहब, बेगा साक बुलाओ, कोई लुगाई ने बुलाओ छो, के आदमी ने बुलाओ छो, मने आगे भी जाणो छे, लेट हो रह्यो छूं। अरे तो बुला रह्यो छूं कि यार, तारे अतरी काई खाताई हो रही छे, तने आगे जाणो छो तो पहली आगे ही जाया तो, माके तो पाछा आ जातो। अरे यार भाई साहब, थे तो बुरो मानगा। अरे तो यार तू बात ही बना लखणा की करे छे, इयां तो कोनो भाई 10-5 मिनट आराम सूं बैठ जावां, और उल्टो खाताई करबा के लाग रह्यो छे। अजी काई होगो, कियां रोला कर रिया छो? अरे रोला कुण कर रिया? तू तो ले राख्या देख ले कि कुण सी राख्या लेणी छे, नहीं फेर पाछे बाजारा में आटा काटती डोलेली। ल्यो जी भाभी जी, ए राखी देखो, ए राखी अमेरिका सूं मंगवाएड़ी छे, अर ए राखी चीन सूं मंगवाएड़ी छे, अर ए राखी जापान सूं मंगवाएड़ी छे, अर ए राखी दक्षिण अफ्रीका सूं मंगवाएड़ी छे। लोग बाग मरे छे यान की राखी बंधवाबा ताणी। अच्छा। अरे दादा, फेर तो समेट ही थारा अड़ंगा ने, काई मतलब छे यान की राखी बंधवाबा सूं, और कड़े कोई मर जाए छे अर मारे सरा जाए छे, तू तो कोई दूसरी राखी दिखा। फेर तो भाई साहब, आ राखी देखो, आ राखी श्रीलंका सूं मंगवाएड़ी छे। अयान की राखी दो ही बणी छे, ज्यां सूं एक तो मोदी जी के बंध री छे, अर एक राखी मार कन छे। चल हट। सही बता यार, कत्ती काई रेट कर मेल्यो छे ई राखी की? देखो भाई साहब, अगर मैं ई राखी की बोली लगार बेचूं तो आ कम सूं कम 10-15 लाख रुपया की बिके, पण मैं देखूं छूं यार, त्योहार माळे कुण ताड़ा तेड़ा करेलो, जो मैं आ राखी थाने मात्र 50,000 रुपया में दे जाऊंला, मर जावाला यार एक दिन। अरे दादा, मारी जमीन बिकवाओलो काई, मारी तो कोने संग्या अत्ती महंगी राखी खरीदवा की, तू तो कोई 5-5, 10-10 रुपया वाली राखी दिखा दे, थारा कने छे जणा तो। अच्छा, 5-5, 10-10 रुपया वाली चाहिए काई? तो आ बात तो तू मने पहली ही कह देतो, मैं तो थाको रुतबो देखर थाने बढ़िया राखी दिखाबा के लाग रह्यो छूं। अरे रुतबो तो घणो ही चाहिए यार को, पण सड़ा आ राख्या ने मैं थोड़ी बांधूला, आपका भाया के बांध रहा होली जणा मैं तने सस्ती राखी दिखाबा ताणी खे रह्यो छूं। अच्छा, आ बात छे काई? चोखो तो ल्यो, ए राखी देखो, ए राखी थाके बजट में ही आ जाएली, 2 रुपया की एक राखी पड़ेली। अजी मने तो ए राखी बढ़िया लाग री छे, ए ही ले ल्यो, हम पोसा जावांला आपां। यार, 2-2 रुपया वाली राखी भी मने तो महंगी लाग री छे। मैं तो आ सारी राख्या का तने 5 रुपया दे सकूं छूं। अरे यार भाई साहब, 5 रुपया ताणी काई जीव दे रह्या छो, मर जावाला एक दिन अइयां ही, कम सूं कम 10 तो द्यो। यार, 10 रुपया तो बहुत ज्यादा छे, मैं आ राख्या का तने लास्ट 5.25 रुपया दे सकूं छूं। यार कंजूस तो देख्या, पण थाके तले तले ही देख्या, 5.25 रुपया काई हिसाब सूं देला थे, चवन्नी तो बंधविया ही। बंद हुई छे, बीड़ियां थोड़ी बंद होगी। एक बीड़ी 4 आना की आवे छे, जो 5 रुपया तो नगद दे दूंला, 4 आना की बीड़ी पी जा, फेर होगा 5.25 रुपया। अरे साला मक्खी चूस, बीड़ियां को तो बंडल ही दे दे पूरो, काई साथ ले आया छा अर काई लेर जावांला, मर जावांला एक दिन यहीं। अरे यहीं कुण मरे साला, तू तो कीड़ा पड़ पड़ र मरेलो, तू दुनिया ने लूट रियो छे, मारो 20 रुपया को बंडल ही लेर भाग गो, अत्ता को तो मैं तने 10 रुपया ही दे देतो। हाय दैया। हाय दैया। रांडो, मेह आबाळो न्यारो वे रियो छे, कोई ऊंचा वाळो और कोनी दिख रियो। अगर मेह आगो छे तो बाजरो भीज जाएलो। अये लक्ष्मा, ओ ये लक्ष्मा, अये रामा री देखा मनो बाजरा को भारो उतरा जा। ले ऊंच रांड बेगी सीक, मन घरां जार काम भी करनो छे, मारो सारो काम ये गिया पड़्यो छे, मारे तो कोई द्योराणी भी कोना थारी जियां, जो भाई बा कर देली। अये मारी देवराणी काई गोबर काम करेली काई, बा तो हुई बंद हुई छे, बिन तो पीर में जार बैठे ही आज 2 महीना होगा। अच्छा। अये कोई जापा मळे गई छे काई जो 2 महीना सु पीर में ही बैठी छे? अये कसा जापा, बा तो छठ 12 महीना पीर में ही पड़ी रहे छे, इटे सासरा में तो कोई छठे चौमासा हो छे। हद होगी भाई थारी द्योराणी के आगे भी, बोल बिन शर्म भी कोन आवे काई जो अत्ता दिन पीर में बैठी रहे छे, बिन बीको बींद भी काई कोन खे काई? अये बींद काई खेलो और बींद तो बींद ही बा खे के जियां करे छे, बींद तो पूरो लुगाई को चमचो छे, बा यां खे दे कि शाम ताणी इटे उबा रो, तो वो बिटे ही उबो रहे छे। अच्छा। अये तो बा अत्ता दिन पीर में क्यों बैठी रहे छे, बीके इंडे क्यों खाबा पीबा ने कोन आता तो दिखे? अये कियां कोन आता वेर खाबा पीबा ने, दिन में तीन टेम तो रोटियां खाए छे, तीन टेम भरिया भरिया गिलास दूध का पीवे छे। ब्याव हुयो छो जणा यां उडबाली वेरी छी तुलडी सी की, अर इटे आया पाछी मारी भाभी शरीर बणा ली भैंस की जियां। हाँ, थारी आ बात तो सही छे रामा री, पण बा एक दिन मन मिली जणा तो आ कह री थी कि मैं तो कोर मोर रोटी खाऊं छूं और छोरा छोरा ताणी भी मोल को दूध मंगाऊं छूं थैल्या को। अये तो बिने कुण खे छे कि थैल्या को दूध मंगा, बा तो मारी भाभी नखरा की मारी मंगावे छे, नहीं घरां ने भैंस्यां चार बंधी छे। ओए होए। अये मन कां ठीक रामा री, मन तो बा एक दिन आ कह री थी कि मन तो कोई दूध घाले ही कोने। अये घालबा ने बीके कोई हाथ कोने, पग कोने, रसोई में दूध पड़्यो रहे छे, घाल र पी ले। अब मैं कोई बीका अतरा भी गुलाम कोने, जो बिन हर चीज जगह ही पकड़ावांला। रामा री, मैं तो ए नाटक थाका घर में ही देखी छूं, बा मालजादी खाती जाए छे, नड़ती जाए छे। अये मारे काई छे, तड़का ने बिने ही मुश्किल छे, बा बार तो गाड़ी चौड़ी वेरी छे, अर मैं को डट जा बेटी, तड़का ने छोरा छोरी ब्याह वाला हुया अर सब सतूनो बैठ जाएलो। अये आपन काई मतलब छे, जसा करम करेली बसा भरेली, तू तो लो भारो ऊंच ले, मैं भी लेट वेरी छूं। ले ऊंचा तो ऊंचा। अर हाँ, रामा री, सास्याई में तो बातां ही बातां में तने खेबो ही भूल गई। तू राख्यां ताणी सामान लेबा जाए जणा मने भी थारी साथ ले चालजे, जो दोनी जणी साथ साथ चाल र सामान लियावांली। नहीं पाछे तो सारो सामान महंगो हो जाएलो। गई बारी राख्यां आले दिन गिट 200 रुपया किलो दे रहा था और मैं 2 दिन पहले 150 रुपया किलो में ले आई थी। अच्छा। अये मारी बाण, देखा मैं खुली भी दी पुड़ाला पापा ने, वो रिप्या देलो जणा तो ल्याऊंली, नहीं इसका ही राख ल्याऊंली। ठीक छे, तो मन फोन कर दीजे। तू दीवाना पागल मेरा हो गया। इकी माँ देऊंगा आलो डेरी आलो भी सालो चोर ही छे। बागड़ी भैंस्यां का दूध में कणा तो 2 पैंट काढे छे अर कणा 3 पैंट काढे छे। अब आपां यां करांला, डेरी आला ने देबो तो करांला बंद, अर घरां ने एक मावा की भट्टी लगार सारा दूध को मावो काढ काढ अर जयपुर बेचांला, जो मावा को तो मावो बिक जायलो और जयपुर की जयपुर घूम ल्यांला। अच्छा। जो कणा तो WTP में घूम आवांला, अर कणा हाइपर सिटी में घूम आवांला, अर कणा कणा ठरका बार में ठरको दे आवांला, नहीं बीं डेरी आला के भरोसे तो बर्फ में लाग जावांला। अजी अब काई मतलब छे बर्फ में लागबा सूं, अब तो उंधियालो ही गयो, चौमासो लागो, चौमासा में बर्फ में लागोला तो बीमार हो जाओला, ठंड पकड़ ल्योला। अरे चोट पड़ जाए, हद होगी म्हारी लुगाई का आगे भी। अये भवानी, म्हारा खेबा को मतलब ओ कोनी कि मैं बर्फ में लागर ठंड हो जाऊंला। म्हारा खेबा को मतलब तो ओ छे कि अगर आपां बीं डेरी आला ने दूध दिया गया तो बर्बाद हो जावांला। वो सालो बैंगन को बीज बागड़ी भैंस्यां का दूध में भी पैंट कोनी काढे। अजी तो बीके मायने भी डेरी आला की काई गलती छे? वो कोई आपकी जेब में सूं पैंट काढर थोड़ी घाले, पैंट तो मशीनां काढे छे। अब थे भैंस्यां ने बांट तो ल्यार गेरो कोनी, जणा पैंट कठे सूं आवे? अये भैंस्यां ताणी महंगा भाव को चारो ल्यार गेर मेल्यो चूक, अर खेत में हरियो बा मेल्यो, अब बाट की काई बाकी रेगी। अजी थाको माथो काम कियां कोनी करे, चारो तो चारा की जगह काम करे छे, अर बाट बाट की जगह काम करे छे। अच्छा। अये तू एक काम कर, बीं चारा की जगह ने अर बीं बाट की जगह ने मिलार एक ही जगह कर दे, जो दोनी जगह चारो ही काम कर जायलो। बाप कणा गावड़ा को, मुक्की की देर जबाड़ो तोड़ दूंली, म्हार कने फालतू की बकवास कर्यो तो। देखां तू भी चाय पाणी पीर पेट भर लेबो करे ने, रोटी काई थारा घर का ने रोबा नी खाई छे। अये लचमावती, अतरी काई आवसरी छे, अतरी बात तो मैं तने की ही कोनी। तू तो ये बता पीसणो कर दी काई? अबार तो डायरेक्ट डोरी लाग री छे जो चून पीस दे तो। नहीं पाछे मीटर में लगार पीसांला तो आपणी भट्टी पहली तो बुझ री छे, अरे छह जोर बुझ जायली। अजी भट्टी तो माई एक जंदाड़ा की बुझोड़ी छी, सिलग्योड़ी छी कणा। मैं काई कोनी करी पीसणो वीसणो, मने टेम तो कोनी मिल्यो पीसणो करबा को। वाह यार, कसी केरी छे कि मने टेम कोनी मिल्यो। अये टेम ताणी तू कुण सी नरेगा में फावड़ा बाबा गई छी, पराती टाबा गई छी जो तने टेम कोनी मिल्यो? ओ, बेजा बातां ने उचक्या, केरिया तो इयां छो, जाणे थाने क्यूं ध्यान ही न वे। मैं काल परसों तो बताई छी थाने कि मैं सावण न्हा री छूं। 12-1 तो मने पूजा पाठ में ही बज जाई छे, अर उल्टी आर पे रोटी टुकड़ो बणाऊं और भैंस्यां ने चारो मुट्ठी घालूं, जी टेम दूध को टेम हो जाए छे, और दूध काढर दूध ने गरम करूं, जी टेम दिन छिप जाए छे। अब थे ही बताओ, मने पीसणो करबा को टेम कणा मिल्यो? जणा तो यार तू तो वास्तव में ही बीजी लुगाई छे। मैं तो फालतू में ही थारे माळे रोस खा रियो छूं। अब थारे कने 5 मिनट को टेम छे तो तू यां कर, दो कप चाय का बणा ल्या। चाय तो भैंस्यां को दूध काढूंली जणा बणाऊंली, थे तो यां करो, मने 2000 रुपया दे द्यो, मैं म्हारा भाई भोजाई के राखी बांधवा ने राखी लेर आऊंली। काई की 2000 रुपया? अये भवानी, असी कुण सी राखी ले जार बांधली? कोई सोना चांदी की राखी ले जार बांधली काई? अजी सोना चांदी की कोनी लेर आऊं, फैंसी राखी लेर आऊंली। अर राख्यां की साथ में गुड़ अर नारेळ अर पतासा अर बर्फियां को डब्बो अर भी तो लेर आऊंली के। अये कसी फैंसी राख्यां का चक्करां में पड़े छे? मैं तने 5-5 रुपया वाली सादा फूल वाली राखी ल्यार दे दूंला, तू बे बांध्याजे। भैया भी तू थारा पीर आळा ताणी कत्ती महंगी राखी ले जा, बे तने बिदागरी में खाली 500 रुपया ही देला। अजी बे तो बापड़ा आपकी फुर्सत गेल दे दे छे, थे छो क पीसाळा, थे दे देबो करो थांकाली बाणां ने पोट बांध बांध रे। अये पोट बांधर देबा जत्ती फुर्सत तो कोनी म्हारी, पण फेर भी मैं म्हारे बूता बारे ही द्यूं छूं। बाई ने तो हर बार 2000 रुपया द्यूं छूं अर पावणा की 500 रुपया की जुआरी करूं छूं। अच्छा। अजी 500 की काई, म्हारी चाहे सु 5 लाख की करो, पण मने 2000 रुपया चाहिए। अये म्हार कने काई कोनी 2000 रुपया, बनाऊं ही कठे सूं द्यूं तने? अजी मने कोनी ध्यान, मने 2000 रुपया चाहिए। अबार तो थे कतरी लंबी लंबी फेंक रिया छा कि 2000 रुपया द्यूं छूं और 500 रुपया द्यूं छूं। अब अतरी सी देर में कियां पुसोगा? अये पुस कोनी यो, समझबो कर कोई बात ने। अबार काई छे कि थोड़ी तंगाई चाल री छे, रुपया एड़ा कोनी, नहीं 2000 काई तने तो 5000 दे देतो। ओए होए। अजी थां कने तो काई ठीक से दिन आवोला, मैं अतरा दिन कोई बैठी थोड़ी रूंली, थां कने अतरा सा रुपया की भी राख कोनी उड़े काई? अये तू एक काम करजे, राख्यां के दन दुकान वाला सूं उधार में सामान ले जाजे, अर फेर तने बे थारा पीर आळा बिदागरी में रुपया दे, बां रुपया सूं बीं दुकान आळा को हिसाब कर्याजे। हाँ, थे कोला जियां ही करूंली, वो दुकान आळो कोई काई मारो फूफो जी कोनी लागे जो मने उधार में सामान दे देलो। अबार थे थां ताणी तो घणा ही रुपया खर्च कर दियो, मैं मांगू छूं जणा ही ऊंचा हाथ कियां कर दियो छो? अये ऊंचा हाथ ही काई, अगर आ ही हालत री तो ऊंचा टांग कसा कोनी होला। अजी ऊंचा टांगा की काई मन में राखो छो, ले ऊंचा टांग तो मैं थाका आप भी कर देस्यूं। No, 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 no. हाँ जी दोस्तों, उम्मीद है आज वालो वीडियो थाने बहुत बढ़िया लाग्यो होलो। तो दोस्तों, आज को वीडियो छोटो बण्यो, बीके लिए मैं कान पकड़र माफी मांगू छूं। काई छे कि यार थाने भी ध्यान छे बार 4-5 दिन सूं लगातार बारिश आ री छे, तो बारिश के कारण वीडियो कंप्लीट कोनी हो पायो। तो बरसात के कारण बहुत सा शूट रह गई वीडियो का, जो शूट कोनी हो पाया। तो अबार तो बण्यो जी वीडियो ने देखर ही मजा लियो। और साथ में थे माने कमेंट कर भी बता दीजो कि ई वीडियो में थाने कतरो काई मजो आयो। और अगर थे आपणा ही चैनल माळे नया छो तो चैनल ने सब्सक्राइब भी कर दीजो। मिलांला आगला मंगलवार ने एक और ही तगड़ा धमाका के साथ। तब तक के लिए सभी ने राम राम सा।